डीजे में तो बिल्कुल बजना ही बजना है। मउहा झरे रे मउहा झरे, सुपर डुपर हिट। कब ये गीत के जो है आप मन रचना करे रहे हो? आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला। एक ठो भजन है, बहुत अच्छा चलथे। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां में जी, डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना, डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां में। रामायण में खूब चलथे। जी, जी। कई झन मन सोचत घलक होही, आप मन जैसे गीत लिखथो, तो का कुछ करत, का मंतर मारत हो, ये गाना एकदम हिटे हो जाथे। बात करबो, फिल्म मन में भी आप मन के गीत हमन ला सुने बर मिलथे, बहुत अकन सुपरहिट फिल्म है और सुग्घर सुग्घर गीत भाई, BA first year, BA second year, बेनाम बादशाह। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ और प्रसिद्ध गीतकार हर्ष कुमार बिंदु जी हे। आज ओखर संग गोठ बात करबो, जानबो इखर बारे में। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, आप मन हा इखर लिखे गीत ला, इसे बहुत सारा जो सुपरहिट हे गीत, ओला सुने हो। जैसे हम बात करबो, ओ गीत ला कोन नहीं सुने होही, हमर छत्तीसगढ़ ही नहीं, बल्कि छत्तीसगढ़ के बाहर भी सुने जाथे आज भी। मउहा झरे रे मउहा झरे, कविता वासनिक जी के स्वर में आए रहिस हे सबले पहली। ओखर बाद बेनाम बादशाह फिल्म में आप मन ये गीत ला सुने रहे हो। ओखर अलावा भी बहुत अकन ऐसे इखर गीत हे, जेला मन लिखे हे। चाहे बेनाम बादशाह फिल्म के बात करन, BA first year, BA second year film में जो भी, जितना भी आप मन ह गाना सुनथो, अधिकतर गाना ला एमन लिखे हे। जस गीत हे, होली गीत हे, अनेकों गीत हे भाई। तो आप मन ला आज के इंटरव्यू में जाने बर मिलही एखर बारे में, कैसे मन ह गीत के जो है रचना करथे, कहाँ रहिथे, का करथे, सब चीज़ ला आप मन ला जाने बर मिलही। तो बने रहो हमर इंटरव्यू में, हमर गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा अब गोठ बात के शुरुआत करथन गीतकार हर्ष कुमार बिंदु जी से। सर, सबले पहले हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। आपके भी। जी। और सब झन ला जय जोहार। छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार है, दर्शक है, ओमन ला मैं जय जोहार करत हूँ। सर, आप मन के कलम के जादू छत्तीसगढ़ में सर चढ़ के बोलथे, चाहे वो एल्बम के बात करन, फिल्म मन में गाना जो आप मन लिखथो, सुपरहिट के एकदम गारंटी हो जाथे। कैसे, बात करबो तो आप मन के बारे में सबले पहली बताओ, ओकर बाद हमन ह चर्चा करबो। आप मन के जन्म कब के हरे, कहाँ जन्म होए हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? मोर जन्म है 10 फरवरी 1955 और राजनांदगांव में मोर जन्म होए हे। अभी मोर निवास स्थान है सोनारपारा। जी। तो मैं ह समझो 1972 से गीत लिखना चालू करेंव। पहली तो मैं जसे गीत लिखत रहेंव। जी। सर, शिक्षा के बारे में बताओ, शिक्षा कहाँ तक हुआ? मोर शिक्षा है, पाँचवीं तक मैं उर्दू पढ़े हूँ और ओकर बाद हिंदी में एमए हूँ। जी। और दिग्विजय महाविद्यालय से मैं एमए करे हूँ और यही सब। जी, तो आप मन के लेखन के क्षेत्र में रुचि कैसे आइस हे? पहली रचना से ही शुरुआत होइस हे कि एक्टिंग वगैरह भी करत रहे हो या फिर कुछ और आप मन करत रहे हो? नहीं, पहली का रहिस हे, पहले तो ये दुनिया भर के नहीं रहिस हे सब, है ना, रेडियो भर चले। तो पहली का रहिस हे कि मोहल्ला मोहल्ला में भजन है, फाग है, जस गीत है, ये चले। तो सुने में बड़ा अच्छा लगे, तो वही समय से मोर रुझान होइस। और मैं वही समय से 16-17 साल के उम्र से पहली तो जस गीत से ही शुरुआत करेंव, जस गीत लिखना और गाना, एक मंडली बना के। फिर वहीं से थोड़ा से मोर लोगन जानना चालू करिस जस गीत के माध्यम से। तो पहली हिंदी में ही जस गीत लिखेंव कि पहली छत्तीसगढ़ी के उतने नहीं रहिस हे, आज से 35 साल पहले। जी। तो हिंदी में जस गीत, ओकर बाद फिर अब छत्तीसगढ़ी में। और ओकर बाद खुमान सर से संपर्क होइस, वो हमर मोहल्ला में आके उठे बैठे पांडे बुक डिपो में। तो ओकर बाद मैं चंदैनी गोंदा से जुड़ गया हूँ। जी। तो लगभग 15 साल चंदैनी गोंदा के साथ चले हूँ। तो छत्तीसगढ़ी पारंपरिक गीत, लोकगीत, संगीत, एला सुने के, देखे के, यानी समझ आइस। ओकर बाद में फिर धीरे-धीरे छत्तीसगढ़ी गीत ला लिखना चालू करों। जी। और सबसे पहली आकाशवाणी में 1986-87 में मैं ऑडिशन पास करेंव और सबसे पहले जसगीत आकाशवाणी से मोर स्वर में बजिस। स्वर में आपके? हाँ। अच्छा। आकाशवाणी से। फिर ओकर बाद धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे ये क्रम चलते गिस और आज मैं ये स्थिति में हूँ। जी। सर, सबले पहली गीत आप मन कौन सा जो है लिखे रहे हो? सबले पहले गीत मैं लिखे रहे हूँ, खुमान सर मोला कहे रहिस हे कि राखी के गीत छत्तीसगढ़ी में नहीं बने हे, तो ते राखी के गीत लिख। तो राखी के गीत लिखेंव, ओकर खुमान सर हा कंपोजिंग करिस और प्रकाश देवांगन हा आकाशवाणी रायपुर में ओला गाइस। जी। जेकर आप इंटरव्यू ले चुके हैं। जी, आप मन देखत हो, मतलब, मोर मितान चैनल ला। हाँ, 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 बहुत बहुत धन्यवाद सर। हाँ, हाँ, हाँ। और ओकर बाद फिर एक आगे सावन छागे, ओकर भी कंपोजिंग संगीत स्वर्गीय खुमान साव जी दिस और वो ह मंच में चले। ओकर बाद धीरे धीरे, धीरे धीरे फिर समय अभाव के कारण फिर चंदैनी गोंदा जाना बंद करों, फिर कुछ साल तक अनुराग धारा से जुड़ों, फिर स्वर धारा से जुड़ों और सब वो मोर लिखे गीत वो पार्टी में चलत हे। जी। अभी तक चलत हे सब। जी। बहुत अकन जस गीत घलो के बहुत फेमस हे। हाँ, बहुत सारा फेमस गीत हे। निबुआ के धर्म दुआर, है ना, कविता वासनिक गाए हे। और झूले झूले होई डोलना, कांति कार्तिक अभी जो गात हे मोर जस गीत, वो बहुत हिट होत हे। और गीतांजलि साहू, वो भी जस गीत गात हे, छत्तीसगढ़ी गीत गात हे, वो काफ़ी हिट होत हे, मिलियन में जात हे ओमन सब। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो अभी आज के एमे जो है कांति कार्तिक हे, गीतांजलि साहू हे, एकर मन के खूब चलत हे। जी। और लगभग प्रायः मोर गीत ल गात हे ओमन, और ओपी देवांगन बहुत अच्छा कंपोजिंग करथे, ओकरे कंपोजिंग में चलत हे सब चीज। डम डम डमरू बजावे वो। हाँ, दुकालू यादव गाए रहिस हे। डम डम, हाँ, डम डम डमरू बजाए दुकालू यादव। और अभी मोर पतंग के डोरी तोर हाथ में वो दाई, जैसे उड़ाबे उड़ियो, वो दुकालू यादव गाए हे, है ना। तो ऐसे बहुत सारा है जो कई ठन सुरता भी नहीं आए, कोई सुरता दिला देथे तो हाँ, ये गाए हे, ऐसे कि सुरता आ जाथे। और बताइए। जब कोई गीत तैयार करे बर बैठथो आप मन, कतेक टाइम लगथे, कैसे टाइप के वो जो है दिमाग में बैठारथो कि एदे आना चाहिए, ये शब्द ला ये गाना में बैठारना है इसे? ओकर कोई टाइम लिमिट नहीं है। हाँ। जब मूड बनथे ना, तो घंटा 2 घंटा में लिखा जाथे, नहीं तो 15 दिन तक वो एक ठो स्थायी भी नहीं सूझे, है ना, कि कहाँ से चालू करूँ, का लिखूँ। तो ये कैसे कि एक मूड फ्रेश रहना चाहिए और दिमाग में घूमत रहिथे ना, तो फिर वो लिखत रहिथे। फिर मैं और मन के भी सब अध्ययन करथों, है ना, पुराना मन के भी, कैसे ओकर मन के शब्द रहिसे, कैसे लिखत रहिन हे, का रहिसे, मात्रा, ये वो सब। तो ये सब अनुभव होत गिस, अनुभव होत गिस, ओकर बाद अब बहुत सहज रूप से अब लिखा जाथे गीत मन ह। कोई सिचुएशन दिस तो सिचुएशन के हिसाब से लिखा जाथे, नहीं तो फिर कोई आप अपने ढंग से लिख देना सर, तो अपन ढंग से लिख देथों फिर। और अभी लिखना बिल्कुल निरंतर चालू है। जी। अभी शूटिंग में व्यस्त तो अभी कई झन ला देना भी है लिख लिख के। फोन आथे ओकर मन के, मैं बोलों, शूटिंग तक रुक जा भाई, ओकर बाद तोर काम ला करूँ। ये उम्र में भी काफी व्यस्तता है आप मन के। बहुत, बहुत ज्यादा। और नहीं, एक का रहिथे, एक समय के ही बाद ही व्यस्तता बढ़थे, है ना। शुरुआत में का रहिथे, जैसे जैसे उम्र बाढ़थे, जैसे जैसे काम बढ़थे, तो अनुभव भी होथे और अनुभव के साथ साथ लोगन के जुड़ाव भी होथे और फिर लोगन ला विश्वास हो जाथे से यहाँ से मोला सही चीज मिल जाही, तो लोग बाग आथे, अपन लिख के देवत रहिथन। काखर से आप मन ला प्रेरणा मिले रहिस कि महूँ अब ये गीत उत लिखूँ? कोन ला आदर्श मानव आप मन? मैं तो लक्ष्मण मस्तुरिया ल मानथों, क्योंकि छत्तीसगढ़ में वास्तव में छत्तीसगढ़ी गीत के प्रति लोगन के रुझान जो होइस हे, वो लक्ष्मण मस्तुरिया के गीत में है और आज भी है। आज भी लक्ष्मण मस्तुरिया के गीत ला लोग बहुत चाव से सुनथे। मैं वही ला अपन आदर्श मानथों, स्वर्गीय मस्तुरिया जी ला। जी। बात करबो फिल्म मन में भी आप मन के गीत हमन ला सुने बर मिलथे, बहुत अकन सुपरहिट फिल्म है और सुग्घर सुग्घर गीत भाई, BA first year, BA second year, बेनाम बादशाह। हाँ, अब वो बीए फर्स्ट ईयर जब बनिस तो प्रणव झा आइस, बोले, "सर, गीत लिखना है," तो ओकर बर गीत लिखेंव। फिर सेकंड ईयर बनाइस, वो भी गीत लिखेंव, कंप्लीट गीत लिखेंव। ओकर बाद फिर बेनाम बादशाह, ओमे एक ही गीत डले रहिसे, मउहा झरे। जी। और एक अभी आने वाला है, thank you रे, ओकर बर भी लिखे हों। शॉर्ट फिल्म बघवा, ओमे एक बचपन के बारे में गीत लिखे हों। और एक भ्रष्ट शिक्षक, ओमे वकील के रोल करे हों, है ना। और एक चटिया मटिया है, ओमे भी चरित्र अभिनय के रोल करे हों। तो ऐसे टाइप के छोटे मोटे रोल भी कोई बोलथे तो कर देथों, नहीं तो फिर ये लेखन मोर मुख्य है। गीत लिखथव, कभू मन में ऐसे विचार, जैसे आप मन तो गीत भी गाए रहो, तो ओकर बाद और आगे बढ़े के ऐसे प्रयास नहीं करो कि मोला अब गीत गाना है, गीत लिखना अब बंद करूँ, मैं गाना गाऊँ, ऐसे टाइप के? नहीं, पहली मैं जसे गाऊँ, जसे भजन है, फाग है, तो मैं ये बोलूँ कि नहीं, कि एक उम्र के बाद गायकी खत्म हो जाथे। जी। ठीक बोलों ना, एक उम्र के बाद जो है गायकी खत्म हो जाथे, मगर और जैसे जैसे उम्र बढ़थे, लेखन जो है वो परिपक्व हो जाथे, हो जाथे, है ना? जी। तो मैं बोलों नहीं, एक ही विधा ला बढ़िया धर के चलो। हाँ। तो ओमे फिर मैं बोलों नहीं, लेखन के तरफ भी, अपन गीत लेखन के तरफ भी विशेष ध्यान दो। तो ओमे का है कि फिर वही में ध्यान दो और अभी तक चलते हैं निरंतर। जी। हाँ। वो गीत के चर्चा करना चाहूँ मैं, हाँ, आज भी देखथन डीजे में तो बिल्कुल बजना ही बजना है। मउहा झरे रे मउहा झरे, सुपर डुपर हिट। कब ये गीत के जब जो है आप मन रचना करे रहे हो, कब रिकॉर्डिंग करवाए रहिन हे, कैसे टाइप के ये शब्द, ये गीत ला बनाए रहे हो? ये गाना जो है लगभग 2000 में, सन 2000 में लिखे रहूँ। तो खाली एक लाइन लिखे रहूँ मैं, मउहा झरे रे मउहा झरे। तो हमारे राजनांदगांव के श्यामलेंदु हाजरा है, तरुण गढ़पायले है, ये इन्होंने संगीत दिया इसमें। तो मैं स्थायी लिख करके उनके पास गया कि यार, इसका अंतरा मेरे को बता कि कैसा लिखना है। तो फिर बताया कि भैया, इसको ऐसे ऐसे तर्ज में इसको करो। तो फिर उसके बाद वो एक पूरा प्रकृति वर्णन है मउहा झरे में, उसमें कहीं पर भी शराब का वर्णन नहीं है। नहीं। लोग बाग शूटिंग करते हैं तो उसमें शराब का ये दिखाते हैं, वो दिखाते हैं, तो ये सब उनकी नज़रिया, मगर उसमें पूरा प्रकृति का ही वर्णन है मउहा झरे में। और उसके बाद पहले तो वो हर मंच में चलता था, वो मउहा झरे रे मउहा झरे, स्वर धारा में, अनुराग धारा में, फिर उसके बाद फिर कविता वासनिक की आवाज़ में उसकी रिकॉर्डिंग करवाए। रिकॉर्डिंग करवाने के बाद फिर वो और भी हिट हो गया। फिर हर स्कूल, कॉलेज, जहाँ देखो वहाँ मउहा झरे बजते ही है, आज भी बज रहा है। बिल्कुल, बिल्कुल। और छत्तीसगढ़ के बाहर भी, यहाँ तक कि वो अमेरिका में भी बजा है, ऐसा करके सुनने में आया। भाई, वहाँ नाचा का वर्कशॉप लगा था, तो वहाँ भी चला है। तो बड़ा अच्छा हो जाता है कि हमारे छत्तीसगढ़ी गीत को लोग पसंद कर रहे हैं। और 2014 में तो राजपथ नई दिल्ली में हुआ है, जी। उसको आसाम राज्य वाले किए हैं, तो और गौरवान्वित होते हैं मन कि अरे वाह, छत्तीसगढ़ी गीत को दूसरे प्रांत वाले भी गा रहे हैं, ये हमारे लिए गौरव की बात है। ओला आप मन लिखे हो। ओला मैं लिखे हों बस। और एक डबल खुशी हो जाथे। डबल खुशी हो जाथे। जी। हाँ, हाँ, हाँ। और बताइए। अभी तक से कतेकन गाना लिख चुके हो सर? वो गिनती तो नहीं करे हों, मगर हाँ, 450 गीत के रिकॉर्डिंग हो गए हैं। जी। हाँ, 450 गीत के। छत्तीसगढ़ के फेमस फेमस सब गायक गायिका मन। हाँ, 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 अलका चंद्राकर के भी आवाज़ में होय, दिलीप षड़ंगी है, दुकालू यादव है, प्रभु सिन्हा है, ये एक दू ठन गाना ला अपन सोनू निगम भी गाए है, है ना, कांति कार्तिक है, गीतांजलि साहू है, कविता वासनिक है, सुनील सोनी, ये सब बहुत अकन है सब। कई झन मन सोचत घलक होही, आप मन जैसे गीत लिखथो तो का कुछ करत, का मंतर मारत हो, ये गाना एकदम हिटे हो जाथे, का मंतर ऐसे मारत? नहीं, का है, देखो, शब्द ऐसे रहे कि पब्लिक के दिमाग में वो आए, चुभ जाए एकदम, चुभ जाए, दिल ला, है ना, स्थायी ऐसे रहे कि हम लिखन तो वो गुनगुनाए, सुन के ओकर सीधा दिमाग में आना चाहिए, जी। है ना, तब वो हिट होथे। और वो पब्लिक के ऊपर है भाई, मोर ऊपर कुछ नहीं है, है ना, मन ला पसंद आथे तो ये मोर बर अच्छा बात है। जी। तो वो मन ला पसंद आथे और चलथे, तो मोला खुशी होथे कि चलो अपन लिखे गीत ला लोग बाग पसंद करत हे, ऐसने पसंद करत रहे, ओकर मन के आशीर्वाद मिलत रहे और मैं लिखत रहूँ। जी। तो आप जैसे गीत लिख डरथव, लिखथव, तो गीत लिखे के बाद भी आप मन हा स्टूडियो में जाथव, रिकॉर्डिंग जब होथे त ओ समय कुछ आप मन भी डायरेक्शन देत हो? हाँ, मोला ले जाथे ना, जैसे बीए फर्स्ट ईयर के होइस, सेकंड ईयर के होइस, या फिर यहाँ लोकल स्टूडियो में हो जाथे, तो मोला साथ में धर के ले जाथे, काबर कि कोई शब्द फंसत तो नहीं है। हाँ, हाँ। गात गात गायिका से या गायक से, तो कहीं शब्द चेंज करना है या फिर ओकर उच्चारण ला ठीक से नहीं कर पात हे, तो ओहू ल बताए ल पड़थे कि नहीं, इसको ऐसे बोलो, तब फिर जाए ल पड़थे। जी। नहीं तो बोल देथे, "भाई, अगर आप मन निपटा लो, तो निपटा लो।" जी। कुछ कुछ अउ एकदम प्रसिद्ध फेमस गीत याद आत होही, कुछ दर्शक संगवारी मन ला बताहो, थोड़ा गुनगुनाते हो का, कहा था? एक तो मउहा झरे हे और एक ददरिया हे। आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला। एक ठो ये हे, का मोहनी नर डारे वो मोर मनमोहनी, तोरे नगर हा मोरे वृंदावन, गाबो ददरिया रे दोस्त। ये आबे कि नहीं है ना। फिर एक ठो भजन है, बहुत अच्छा चलथे। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां में जी, डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना, डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां में। रामायण में खूब चलथे। जी, जी। हाँ, एला भी कविता वासनिक गा हे। तो ऐसे बहुत सारा है, एक नहीं, कई ठो है। अब वो अभी एक गीतांजलि भी गा हे, वो लगभग 3 मिलियन से ऊपर हो गए एक ठो गाना। तो वो भी अच्छा चलिस हे, सुरता नहीं आत हे शब्द मन, बहुत अकन गीत फंस जाथे एती ओती। बहुत अकन है, अभी लिख के रखे हों, वो मन ला देना है, तो बोलो भैया, अभी शूटिंग ला खतम होन दे, तहान मोर करा आहू त मैं दे दूँ। चलत हे, अभी जस भी है, फाग भी है, छत्तीसगढ़ी गीत तो चलतेच हे लिखना। फाग गीत के थोड़ा एक आध ठन हमर दर्शक संगवारी मन ला बताते हो, कहत रहे हो सब। हाँ, अभी ये मांग सजा दे सजना में एक फाग गीत है। ये दे लाली गुलाबी हरियर पिंवरा रंग हा बरसे रे, होली रंग के हवे तिहार, होली रंग के हवे तिहार, होली रंग के हवे तिहार। ये दे लाली गुलाबी हरियर पिंवरा रंग हा बरसे रे, होली रंग के हवे तिहार। सबो विधा लेके आप मन रचना कर चुके हो। हाँ, हाँ, लगभग छत्तीसगढ़ के जितना भी विधा है, चाहे वो बिहाव गीत हो, गौरा हो, जस गीत हो, कायाखंडी भजन हो, ये सब प्राय लिख डाले हूँ, है ना। भरथरी हो, भरथरी में नया प्रयोग करे हूँ एक ठो, जी। कि भरथरी में वही चले घोड़ा रोए घोड़सार में, तो मैं एक सीता श्राप के कथा ला डाले हूँ, तो वो भी अच्छा चलत है। जी। तो ऐसे थोड़ा से नया भी के लोगन के सामने आना चाहिए और वो मन ला पसंद भी आना चाहिए, तो ये भी नवा प्रयोग नया करत रथव। करत रथव। जी। सर, का काम बूता चलथे हो आप मन के? देखो, पहली मोर प्रिंटिंग प्रेस रहिस हे, ओकर बाद ये सब आधुनिक आगे, फ्लेक्स व्लेक्स और ये सब कंप्यूटर वगैरह आगे, तो प्रिंटिंग प्रेस के काम ला बंद कर दे हों। और अभी खाली मोर लिखना है और घर दुआर खुद के हवे, किराया आ जाथे। मोर बालक भी अपन ऑनलाइन करतेच हे घर में। लड़की है, लड़की के शादी हो गए है, है ना, बढ़िया रायपुर में है। और मैं, मोर यहाँ के श्रीमती और मोर यहाँ के बालक, एक लड़का, एक लड़की और दू झन हमन। जी। छोटे से फैमिली है और बढ़िया सुखी है। जी। अच्छा, आप मन के बात करबो, पिताजी के जो है का नाम रहिस, माता जी के नाम? मोर पिताजी के नाम रहिस हे स्वर्गीय बंसीलाल जी गढ़वाल और माता जी के स्वर्गीय दीप कुंवर बाई। और हमर यहाँ के पिताजी पहले बीएनसी मिल में रहिस हे राजनांदगांव में, जी। वहाँ सर्विस करत रहिस हे और बहुत बढ़िया फाग, आल्हा और भजन वो गाए, तो कुछ असर पिताजी के मोर ऊपर पड़े हे। जी। बचपन कैसे बीते हे सर आप मन के? बचपन बहुत अभाव में बीते हे और अब जो है बहुत बढ़िया हों, परिवार भी सुखी है, अच्छा है, कोई प्रकार के नहीं है। और मैं तो कहता हूँ, हम गरीब हन तो समाज दोषी नहीं है ना शासन दोषी नहीं है, है ना? वो तो अपन कर्म से आदमी अमीर गरीब होथे। अच्छा करो, अच्छा कर्म करो तो अच्छा से जीवन भी होथे, है ना। अब आजकल अपन देखो कि दुनिया भर के जो ऐब होथे, तो ऐब से परिवार खराबे होथे, है ना, परिवार दुखी होथे, तो बहुत बढ़िया मोर ये चलत। जी। जैसे बात करबो, अभी जो युवा पीढ़ी है, कहीं ना कहीं ओमन भी ये सब क्षेत्र में आत हे, कलाकारी क्षेत्र में रचना भी जो है करत हे, युवा मन भी अच्छा अच्छा रचना करत हे। कुछ मन ह तो जैसे परंपरा लेके जो आप मन चलत हो, वैसने टाइप के भी रचना करत हे। नहीं, अभी के रचना ला आप मन सुनथव, कैसे लगथे? नहीं, नहीं, ठीक है। देखो, अपन हिसाब से का है, समय के अनुसार कुछ बदलना चाहिए, है ना। और आजकल के युवा लोग भी बहुत बढ़िया यूट्यूब में गाना डालत हे, बहुत बढ़िया गात हे, है ना। अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ले बढ़ात तो हे भाई, है ना। ओमन ला प्रोत्साहित करो कि भाई अच्छा करत हस ते। जी। है ना। हम जब तक साथ देबो, आगे तो उही मन ला आगे बढ़ाना है। युवा पीढ़ी के ऊपर दारोमदार है। हाँ, युवा पीढ़ी को बढ़िया करत हे, वैसे कुछ नहीं है। अब वो कोई इक्का दुक्का होथे, वो कोई मायने नहीं रखे, बाकी बहुत बढ़िया चलत हे। आज यूट्यूब में अब देखो तो वो पूरा छत्तीसगढ़ी चालू हो जाथे लाइन से, है ना। बहुत अच्छा ढंग से ओकर मन के चलत हे। एक दौर रहा जब छत्तीसगढ़ी हमला देखे बर सुने बर नहीं मिलत। हाँ, नहीं, नहीं, आज तो पढ़े लिखे जो युवा है ना, वो भी अपन छत्तीसगढ़ी संस्कृति के तरफ झुकाव है और ओमे काम भी करत हे। मोला तो बड़ा खुशी होथे भाई कि युवा पीढ़ी मन जब जुड़थे ना, तो हाँ कि अब हमर छत्तीसगढ़ी संस्कृति अब ऊपर उठत जात हे। जी। और देश और प्रदेश में नाम कमात हे, तो ये बहुत अच्छा बात है। जी। सर, अतेक दिन से आप मन बड़ा जो है लोक परंपरा संस्कृति ला लेके रचना करत हो, अच्छा अच्छा गीत लाए हो आप मन ह। छत्तीसगढ़ शासन तरफ ले कोई आप मन ला कोई ऐसे बड़का कोई सम्मान प्राप्त हो हे? नहीं, छत्तीसगढ़ शासन से तो नहीं होए है, बाकी प्राइवेट बहुत अकन सम्मान होए, है ना। अब छत्तीसगढ़ शासन ले जब होही तब होही, है ना। उम्मीद रखता हूँ सर, काम ला देख के आप। उम्मीद तो है, बाकी जूरी जाने, है ना, शासन जाने, है ना, ओकर से कोई शिकायत नहीं है। वो जब यहाँ होही तो मिलही। जी, जी। नहीं तो हम तो अपन काम करतेच हन। कलाकार के लिए एक सम्मान कतेक मायने रखथे? पब्लिक डहार ले जो प्रोत्साहन मिले, है ना, आम जनता के तरफ से, वही बहुत बड़े सम्मान है। काबर कि वही हमला ऊपर उठाथे, आम जनता, है ना। आम जनता के बीच में हम रहिबो, तो जान पहचान बढ़ी, वही हा कलाकार ला ऊपर उठाथे। कि हम घर में बैठे बैठे करबो तो कोई नहीं जाने, है ना। आम जनता जो है, ओकर आशीर्वाद, सहयोग, प्रोत्साहन मिली तो जरूर कलाकार मन ऊपर उठथे। हाँ, अपन आप ला थोड़ा से बचा के रखो, संभाल के रखो, थोड़ा से ऐब से दूर रहो, जी। तो कलाकार ऊपर उठना ही है, वो लोग कोई नहीं रोक सके। अतेकन गाना लिखे हो, सबसे एकदम पसंदीदा गीत कौन होही आपके? महुआ झरे। जी। जो सब ला पसंद हो, मोला पसंद। जी। है ना? जी। जाए के बेरा होवत सर, कुछ संदेश देना चाहो हमर चैनल के देखे संगवारी मन ला, आप मन के गीत ला सुनत हे। कई झन ऐसे जो है, गाना तो सुन लेथे, लेकिन हकीकत में पता नहीं रहे कि ये गाना ला कौन लिखे हे। हाँ। ऐसे घलो रथे। तो सुनत हे, देखत हे, ओमन ला का आप मन कहना चाहो? मैं जतिक भी अपन छत्तीसगढ़ के भाई बहन हे, ओकर मन से यही है कि अपन छत्तीसगढ़ माटी से जुड़ो, छत्तीसगढ़ी संस्कृति ला ऊपर लाए के प्रयास करो और अपन जो माटी है ओकर से हमेशा जुड़ के रहो। यही आप मन से मोर निवेदन है। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो हमर जैसे छोटे चैनल वाला ला, बहुत बहुत धन्यवाद सर। आप ला भी धन्यवाद जो मोला ये लायक समझो कि मैं आपके चैनल में बोल पाया। नहीं, ये तो हमला पहले ही कर लेना रहिस हे, लेकिन थोड़ा देर हो गया। हाँ, देर हो गया, मगर सही समय में आया। जी सर, ठीक सर, धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमारे बीच में हमारे छत्तीसगढ़ के वरिष्ठ और प्रसिद्ध गीतकार हर्ष कुमार बिंदु जी, जिखर सन गोठ बात करेन अउ जानेन इखर बारे में। अउ आप मन तो बताइन हे सर कि कतना कन गाना लिखे हे, इखर कलम के जादू पूरा सड़ चढ़ के बोलथे छत्तीसगढ़ी गीत संगीत में, फिल्म मन में हम बात करबो। अउ बहुत अकन ऐसे अउ गीत हे जेखर जिक्र नहीं होए हे, बहुत अकन गाना लिखे हे भाई, सुपर डुपर हिट। आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, आप मन सर्च मारहू तो आप मन ला पता चल जाही यूट्यूब में। अउ मिलथन फिर नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।